नमस्कार। हम शिवशंकर कुमार रउआ सब भोजपुरी लोगन के पैर छू के प्रणाम करत बानी। और आजकल चुनाव के माहौल में एगो बड़ा ट्रेंड कर रहल बा कि बिहार में का बा। कहे के मतलब बा कि बिहार में का तो कुछ नहीं खे, ऐसन का हिस्से हो सकेला। जे बिहार सबसे ज़्यादा IAS IPS हर जॉब सरकारी नौकरी में सबसे ज़्यादा बिहार के बा, उ बिहार के का तो बिहार में कुछो नहीं खे। तो बिहार में का बा तो ओकर जवाब में हम कहते हैं बिहार में नहीं खे, बिहार में सब कुछ बा। घर घर में बिजली पहुँचल बा, घर घर पहुँचल पानी, बीच सड़क पे चले लड़की अपन सीना तानी। बोला का नहीं खे, बिहार में सब कुछ बा। चैन के जिंदगी चैन के रोटी, चैन से रातें सूता, झोपड़ी से इंदिरा आवास में चैन के जिंदगी लोटा। बोला बिहार में का नहीं खे, बिहार में सब कुछ बा। ना अब अपहरण होला ना कौनो रंगदारी, ना अब बिजली तार चोरावे ना अब सीना जोरी। बोला बिहार में का नहीं खे, बिहार में सब कुछ बा। माने ली शराब बिकेला पर न होला गुंडागर्दी, वर्दी ना अब रौब जमावे सुने न जनता अर्जी। बोला बिहार में का नहीं खे, बिहार में सब कुछ बा। अब न बिजली मुंह दिखावे 24 घंटा रहेला, अफसर बाबू सबके शिकायत जनता नहीं खे सहेला। बोला बिहार में का नहीं खे, बिहार में सब कुछ बा। आधी रात के चाची दीदी मम्मी घरे आ जाली, कपड़ा इज्जत रहे सुरक्षित न छीने कनवाली। बोला बिहार में का नहीं खे, बिहार में सब कुछ बा। अभी लाइन के थोड़ा हम विस्तार से बता बानी कि अब घर घर में बिजली पहुंच गई। ऐसा कौनो गाँव नहीं खे जहाँ बिजली नहीं खे बा। और पानी में थोड़ा काम बाकी बा तक काम वो भी काम हो जाए। और चैन के ज़िंदगी इसे कि एक समय रहे जब शाम होते गांव में चोर के हल्ला होते रहे, और सुबह उठा तो पता चलल कि फलानमा के भैंस खुल गई, चिननमा के भैंस खुल गई, और यहाँ टीवी चोरी हो गई, वहाँ बाजा चोरी हो गई, वहाँ साइकिल चोरी हो गई, और वहाँ मोटर चोरी हो गई, वहाँ पीटर चोरी हो गई। अब ऐसा कौनो बात नहीं खे, कहीं मोटर रखा कहीं पीटर रखा, कोई चोरी के कोई बात नहीं खे कि कहीं चोरी हो जाला कुछ सामान। और ऐसे तो ये ना कि सब इंसान साथे बा, बाकी पहले से बहुत आराम मिल गई। ऐसा सब खत्म हो गई जितना चोरी पहले के ज़माना में होते रहे। और शराब हमरो पता बा कि शराब मिलेला, लेकिन अब शराब पी के कौनो शराबी रोड पर ज़्यादा रंगदारी से पैसा ना वसूल सकेला और ना ही कोई के छेड़ सके। एक रउआ लोग ऐसा भी सुनल होई कि भट्ठा वाला के एक पर्ची साट के चल जाए नक्सलवादी की 50,000 दे न तो तोर भटवे के ढोंगवे गिरा दो। तो ऐसा भी सुनल हो, या भट्ठा वाला एकदम चैन से चला रहा भट्ठा, कोई कौनो दिक्कत नहीं है। तो ज़्यादा बात बाद में करा, अभी हमारे मोबाइल में बैटरी कम बा। रउआ लोग हमारे चैनल के सब्सक्राइब करी, वीडियो के ज़्यादा से ज़्यादा फैलाएं और वोट के अधिकार करें और अपन मन के सरकार बनाएं। तो नमस्कार।